بسم اللہ الرحمن الرحیم۔ آج یہاں آنے کا مقصد صرف اور صرف ایک ہے، اور وہ یہ کہ اس وقت ملک کے اندر دین دشمن لابیاں یہ بڑی تیزی سے سرگرم عمل ہے، اور میں سمجھتا ہوں کہ ان لڑائیوں کی زیادہ تر وجہ غلط فہمی ہے، کیونکہ آپس میں کبھی مکالمہ ہی نہیں ہوا۔ اگر کبھی مکالمہ ہوا تو مناظرہ کی شکل میں ہوا ہے، جس میں وہ زور شور لگتا ہے۔ میری نیت تو یہی ہے، ارادہ بھی یہی ہے، اللہ تعالیٰ دلوں کے حال کو بہتر جاننے والا ہے، کہ کاش ہم اہل سنت و جماعت جو بریلی مکتب سے ہیں اور علماء دیوبند جو حیات النبی کے قائل ہیں، ان کے درمیان ممکن ہے اگر محنت کی جائے تو ان کا آپس کے اندر غلط فہمیاں دور بھی ہو سکتی ہیں، ختم بھی ہو سکتی ہیں۔ اور میرا اپنا جذبہ تو یہ ہے کہ اگر مجھے یہ پتہ چل جائے کہ اس مسئلے میں غلطی پر ہوں تو میری غلطی نے تو میری شفاعت نہیں کرنی نا جی، تو جنہوں نے شفاعت کرنی ہے انہی کی بارگاہ میں جھک جائے بندہ، آپ کا فرمان سر آنکھوں پر ہے۔ تو یہ درد لے کر آیا ہوں کہ کسی نہ کسی طریقے سے علماء بریلی اور علماء دیوبند ان کا آپس میں قرب ہونا چاہیے، بس یہ مختصر سی بات۔ الحمدللہ وحدہ لا شریک لہ والصلاۃ والسلام علی من لا نبی بعدہ۔ گزشتہ ماہ میں سفر پہ تھا تو مولانا محمد سید اسد صاحب کا مجھے فون آیا، تو انہوں نے فرمایا کہ میں اس سے قبل مولانا طارق جمیل صاحب کے پاس بھی گیا ہوں، جامعہ امدادیہ فیصل آباد بھی گیا ہوں، اور ہماری خواہش ہے کہ تجھ سے بھی ملے اور بیٹھ کر ہم کچھ بات کرنا چاہتے ہیں۔ میں نے مولانا سے گزارش کی 2-3 تاریخیں، اس میں سے آج کی تاریخ ہماری طے ہوگی۔ مولانا ماشاءاللہ وقت پر تشریف لے آئے۔ میں حضرت بہت لمبی بات تو نہیں کرتا، کیونکہ مجھے آپ نے فرمایا تھا کہ ہماری یہ گفتگو، یہ مجلس گفتگو کی نہیں ہوگی بلکہ ایک قسم کی بنیاد ہوگی، آہستہ آہستہ ہم چلیں گے، خواہ میں 4 سال لگ جائیں کوئی حرج نہیں، ہم اس کو نمٹائیں گے۔ تو اس حوالے سے میں بس 3 باتیں بنیادی عرض کرتا ہوں۔ پہلی بات تو آپ محسوس بھی نہ فرمائیں، ناراض بھی نہ ہوں، آپ اس سے بڑے ہیں۔ میری اپنی ذات اور آپ کی ذات کے حوالے سے پہلی بات، چونکہ ہم نے آئندہ چلنا ہے، ہمارا معاملہ صاف ہونا بہت ضروری ہے۔ تقریباً یہ 1 یا 2 ماہ قبل کی بات ہے، میرے پاس آپ کے کلپ پہنچا، جمعے کے خطبے کا تھا۔ یہ میں صرف اس لیے کہہ رہا ہوں کہ میں نے آپ نے چلنا ہے، میری آپ کی غلط فہمی دور ہونا ضروری ہے۔ اگر آپ کی غلطی ہے تو آپ کی مجھ سے غلطی ہے، نہیں غلط فہمی چھوٹی ہے، آپ اپنا انداز دیکھ رہے ہیں، مسکراہٹیں دیکھ رہے ہیں، کوئی مناظر سے کیا تاثر لیتا ہے۔ کیا کہا؟ الیاس گھمن یا الیاس گھمن صاحب؟ نہیں، الیاس گھمن صاحب کو بلایا انہوں نے، اور بعد میں فون آگے نہیں آ رہے، بس نہیں آ رہے۔ اس کا مطلب اس سے پہلے آپ نے واقعہ کئی وجوہات ہوتی ہیں بندے کے سے نام، پہلے آپ ایک واقعہ اور بیان کر رہے ہیں، پھر واقعہ سے یہ بیان کر، اس کو سننے والا بندہ مجھے ظاہر ہے آپ نے تصور لینا ہو تو نہیں، آپ خود فرما رہے ہیں نصرت تو بالرب، اب حدیث پڑھ رہے ہیں، اس پر ایک واقعہ سنا رہے ہیں، پھر دوسرا واقعہ سنا رہے ہیں۔ میرا تشخص تو لوگوں نے کہا جی آپ دوڑ گئے، میں نے کہا میں تو کبھی نہیں دوڑتا، میں تو چلیں تو صحیح نا، میں رات وہاں ٹھہرا تو صحیح چلوں گا۔ اس پر تو اگر آپ کی غلطی ہے تو آپ کہہ دیں میری غلطی ہے، اگر آپ کہتے ہیں ٹھیک ہے تو اس پر ہم بات چلاتے رہتے ہیں۔ پھر میں نے کہا جو میرے بارے میں نیٹ پر آئی ہے نا مولانا کا جمعے کا بیان ہے، جمعے کے دن کی بات ہے، اس کے بعد تاثر پھیلا ہے۔ آپ بھی بہت کچھ کرتے رہتے ہیں، کہتے رہتے ہیں، ہم نے جو کچھ کیا ہمیں آپ بتا دیں، میں آپ کے سامنے بیٹھا ہوں۔ چلیں۔ مسئلہ صرف ماننا یہ کہ میں نے ایک آپ سے پروف پیش کیا ہے کہ آپ نے اس کے یوں فرمایا ہے، پھر بہرحال یہ تو ہم سے پروف ہے۔ نہیں ہے، ٹھیک ہے پروف چلیں کیا آگے ہوتا ہے؟ آگے چلیں۔ میں مفتی کا بندہ بلا لوں، پھر میں تو بلایا ہوا ہے۔ آپ ایک ذمہ دار ہیں، ہاں یارو کون سی ہے؟ حال کے بغیر تو کوئی علم نہیں سی کہ ذمہ داری پیش کرنی ہے، باقی ہے کہ پروف اسے پیش کر دیں گے۔ میں نمبر ملایا لیکن وہ لگا نہیں نمبر۔ دیکھو نا 2 باتیں، وہاں کیپٹن علی ہے جو رینجر کا سربراہ ہے، وہ میرے گاؤں کا ہے، اس سے بڑی بات تو کچھ نہیں ہے۔ کیپٹن علی جب میں بتا رہا ہوں، اس نے کہا مولانا ہمارے قابل احترام ہے، ہماری برادری کے بڑے ہیں، لیکن حالات ایسے کہ ہم ان کو نہیں آنے دیں گے، پابندی لگی۔
اب میں نہیں آیا, پابندی لگی نا, پابندی توڑ کر تو میں نہیں جاؤں گا نا. اس سے تاثر بندے کیا لیں گے کہ مولانا صاحب کیوں نہیں آئے. یہ چھوٹی آپ دیانتداری سے فیصلہ, حضرت آپ کا تو چھوٹی سی بات ہے جو کہ آپ نے فرمائی ہے, جس کے بارے میں چھوٹی اس کے لیے تو نہیں ہوتی نا. بلکہ آپ جیسا بندہ بغیر تحقیق کی ایسی باتیں نہیں. میں تو ہوں حساس, نہیں میں تو حساس ہوں, میں تو اعتراف کرتا ہوں میں حساس ہوں. جس بندے میں حساسیت نہیں ہوگی اس نے مسئلہ کا کام کیا کرنا ہے. نہیں مطلب یہ میں کہتا ہوں ایک بندے کو اتنی غیر تحقیقی بات یوں نہیں کہنی چاہیے. میں ابھی آ رہا تھا حضرت, میری بات یہی کیفیت اگر حضرت کے ساتھ ہوتی تو یقیناً اپنے لیے برا محسوس کرتا. نہیں ہوتا رہتا ہے, بہت کچھ ہوتا رہتا ہے بیٹے, بہت کچھ ہوتا رہتا ہے, بہت کچھ ہوتا رہتا ہے. میں نے جو کچھ میرے خلاف ہوا ہے میں کبھی جوابی کارروائی نہیں, میں نے اور آپ نے میں کرتا ہوں حضرت. وہی تو پھر میں کہہ رہا ہوں بات وہی. زیادہ سے زیادہ اب اس پر کیا ہو سکتا ہے, کیا ہو سکتا ہے اس پر. بھی کرم کیا, انہوں نے مجھ سے ٹائم کہا جی وہ آ رہے ہیں آپ آئیں گے, میں کہوں گا جی. دوبارہ ٹیلی فون آ گیا کہ میں نہیں آ رہا, بس اتنی بات ہے نا. میں نے یہ تو نہیں کہا اب آپ نے خام خواہ اس پر حاشیہ. چلیں آپ کی مرضی سنا رہے ہیں, ساتھ واقعہ چلو یہ آپ کی مرضی ہے نا جی. میرا خیال ہے ذاتیات پر آنے کی بجائے مسائل پر ہے. آپ نے کہنا ذاتیات پر آیا, میں نہیں ہوں گا ذاتیات, لیکن جو مجھے تکلیف ہے مجھے تو وضاحت آپ سے لینی چاہیے نا. بہرحال میں وضاحت کر رہا ہوں کہ میں نے کوئی غلط بات نہیں کی, جو مجھے ٹیلی فون پر انہوں نے کہا میں نے ان کو کہہ دیا. یہ آپ اس کا کیا مطلب سمجھے تھے کہ میں آپ کی وجہ سے نہیں آیا, آپ یہ سمجھے تھے؟ آپ اس کا معنی کیا سمجھو کہ میں نے آپ کا نام سنا میں اس لیے نہیں آ رہا تھا؟ نہیں یہ نہیں, آپ یہ سمجھے یہ بھی معنی ہو سکتا ہے, اور یہ بھی ہو سکتا ہے کہ کئی مصروفیات. آپ نے کہا نا معنی وہی, جب میں یہ ہے کہ مجھے لوگ مسئلہ کوئی نہیں, مجھے لوگ دور دور سے مناظرے کے لیے بلاتے ہیں, یہ بھی معنی ہو سکتا ہے نا. میں اس معنی پر اعتراض نہیں کر رہا کہ لوگ بلاتے ہیں. آپ ایک واقعہ پہلے سنا کے ساتھ دوسرا واقعہ سنا رہے ہیں, سامنے کیا تاثر لے گا جی مولانا سعید اسد صاحب کا نام سنا اور مولانا صاحب نہیں آ رہے. مجھے تو آپ نے فون کیا تو میں نے کہا جی ویلکم, میں تو انکار نہیں کرتا. آپ دور کہتے ہیں, ہم نے استاد جی سے کہا ہے, انہوں نے مجھے دوڑ گئے تو ساری ویڈیو آ گئی. تو دنیا کا چھوڑ دیں, ہم بس یہی ہوتا ہے نا وہ جو اردا گرد والے ہوتے ہیں نا, بیوروکریسی, کام گڑبڑ وہ کرتے ہیں. حقیقت کی بات ہے, بات حقیقت کی ہے. بیوروکریسی کو نہیں کہتے نا, بیوروکریسی افسرار کو کہتے ہیں. یہ آپ کی حالی نہیں, ہم تو اب بھی اتنا احترام کریں, ابھی ہم نے حساسیت بولی ہے. میں تو کہہ رہا ہوں نہیں, اب نازک مزاج کہہ لیں, حساس کہہ لیں, میں ان باتوں کا تو انکار نہیں کر رہا. جب کہ میں انکار کر رہا ہوں, جس کو اللہ تعالیٰ کچھ دے نا اس کو حوصلہ. میں اس سے ابھی جب چلیں گے آپ کو محسوس ہوگا کہ ہم حوصلہ کتنا رکھتے ہیں. جس بات کی وضاحت نہیں, جس کی وضاحت ضروری تھی, میرا میں آپ سے پوچھتا زیادہ اچھا. یہ اچھا مشن چاہیے, اس مشن پر بات کریں. ورنہ میں کہہ رہا ہوں جو وضاحت مجھے آپ سے چاہیے تھی, میں آپ کی کمر کے پیچھے بات کرتا, یہ ٹھیک. چلیں ایسا کر لیتے ہیں کہ آپ کے استاد ہیں نا مولانا مفتی طیب صاحب, ان کے سامنے کیس رکھ دیں گے. کون سا؟ یہی میں آپ سے وضاحت پوچھ رہا ہوں کہ کیس لگے لیتے ہیں. میں وضاحت تو دے رہے ہیں, آپ میری وضاحت سے کچھ نہیں سمجھتا. سنیں نا جی, میں اس طرح پوچھ رہا آپ ہوں, میری وضاحت سے مطمئن نہیں ہیں. میں نہیں اطمینان کو چھوڑ. اچھا پھر دوسری بات یہ, مانا کیا سمجھے کہ میں کیوں نہیں, آپ دوسری بات یہ ہے کہ یہ انتظام پابندی, کیا میں آپ کا مرید ہوں؟ یہ وضاحت ہو رہی ہے. نہیں میں پوچھ رہا ہوں نا, نہیں میں سنے تو صحیح نہیں, میں مرید تو نہیں, شاگرد ہوں میں. یعنی آخر ہم مخالف مسلک سے تعلق رکھتے ہیں نا. آپ نے بھی پتہ نہیں کیا کچھ کہا ہے, لکھا ہے. میں جو کچھ آپ بارے میں کہوں گا, جو لکھوں گا آپ رکھیں گے تو میں بھی جواب بہت دوں گا. کچھ ہوگا نا جی. ابھی جب وہ سامنے آئیں گی چیزیں نا جی, میں یہی گزارش کرتا ہوں کہ آپ بسم اللہ کر کے نا یہ نہ چھیڑیے موضوع, یہ نہ چھیڑیے موضوع, یہ نہ چھیڑیے موضوع, یہ نہ چھیڑیے موضوع کہ تم نے مجھے یہ کہا تھا, میں کہوں جی آپ نے یہ کہا تھا. نہیں, یہ جو مسائل ہیں نا جس کی وجہ سے امت کے اندر لڑائیاں جھگڑے ہو رہے ہیں, مسائل کو ختم کریں. مولانا اس پر ہم نے بات کرنی ہے نا, ہم شروع ہوں گے تو کریں شروع, اس اللہ کا نام لیں. یہ تو میں نے, اور یہ جو فیصلہ ہے کہ آپ کی میں نے توہین کی ہے, یہ بالفرض مخالف تو ہوتا ہی کون ہوتا ہے وہ. اگر ایسی بات ہے میں کہوں جی مجھے مرزیوں نے یہ کہا بھی کہا ہے, ٹھیک ہے. شیعوں نے یہ کہا ہے, ٹھیک ہے یہ کہا ہے. وہابیوں نے یہ کہا ہے, ٹھیک ہے یہ کہا ہے. اب دیکھو نا, وہ بھی تو کہہ رہا تھا نا میرے خلاف جی, تو میرے دل میں کچھ بھی نہیں, ٹھیک ہے اس کا کام ہے. مولانا سعید اسد نے جھوٹ بولا ہے, نہیں جھوٹ بیٹھے. میں وہی کہہ رہا ہوں نا, آپ کو بات میں صرف یہی بات کہہ رہا ہوں. دیکھیے تاثر پھیل رہا ہے نا, میرے بارے میں پھیلا, یہ ہم دونوں نے چلنا ہے. میں نے بھٹی کا بندہ کہا, بھٹی کا بندہ کہہ رہا ہے کہ مولانا یہ بات کہہ رہے ہیں. میں نے آپ سے بھٹی کا بندہ وہ آپ کی جماعت کا بندہ ہے نا,
मैं कुछ भी नहीं कहता, मैं छोड़े सिर्फ इस जो बात बात को। आपने फरमाई ना, आप इसकी वजाहत हजरत ये फिर ना चलने वाली बात है ना। चलेंगे क्यों नहीं चले चलेंगे? फिर, चले आगे आप चले। इसकी दो लफ्ज जो बात, इसकी मुराद आपकी क्या थी? मैं क्यों नहीं आया? अल्लाह ने मुझे इज्जत दी। पाबंदी की वजह से नहीं आया, आपकी वजह से नहीं आया? नहीं, मुझे अल्लाह ने इज्जत दी है। दूर दूर से लोग बुलाते हैं। मुनाजरा इसलिए नहीं हुआ आप कि मैंने जाना था मौलाना इलियास घुमन की वजह से, वो नहीं आए। नहीं वो मैं नहीं आए। क्यों नहीं आए? पता नहीं पाबंदी लग गई या उनको को अपनी मसरूफियत थी, या पता नहीं उन्होंने टाइम भी लिया कि नहीं लिया। लोग झूठ भी बहुत चलो, बोलते इतना हैं। काफी। हाँ जी, हमें इतना काफी, ये बात तो हल होगी, आपके डर की वजह से नहीं है। नहीं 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 आ रहा, ये कब कहा आपने? मैंने तो नहीं कहा, मैंने आपने कहा कि मैं नहीं आ रहा। उन्होंने टेलीफोन पर किया ना, यार इस तरह के दलाइल आप देंगे तो कैसे बात चलेगी। छोड़ो ना, भी झूठ बोला सच बोला उनकी बात है ना, आगे चलें आप। आप ऑफिस से दरगाह से बाहर हो रहे हैं, हजरत साहब बहुत नहीं अगर उन्होंने मेरा ख्याल है आपने इनको इसलिए बिठाया है कि ताकि मैंने आपसे पूछा, आपने क्यों बिठाया इनको? नहीं, ये तो खामोश है ना बैठे। अभी बोल नहीं रहे थे, मैंने पूछा। बोलना तो साथ होंगे। मैं तो नहीं, आप पूछूंगा भी देखें नहीं, आपने क्यों कितने बिठाया? आदमी हैं। नहीं, मैंने पूछूंगा भी नहीं क्यों बिठाया, चलें मैंने पूछा आप बात शुरू करें अगर करना चाहते हैं तो देखें। नहीं, बात करने मैं की तो बात एक मैं दर्द करूंगा। लेकर आया था। अच्छा, हम आपके दर्द की कदर करते हैं, अभी दर्द तो शुरू हो गया, मैं कोई इनकार कर रहा हूँ। चलें ये तो आगे जो बात की चलें। वजाहत थी, मैंने वजाहत, ये बात तो तय होगी भाई मौलाना के डर की वजह से हम ये मसला गलत है। चलें वो हजरत वो सुना करते थे ना, वो पानी च मधानी, ये तो ऐसा मसला है। ਅਸੀਂ ਜਾਟਾ ਸੀ ਤਾਂ ਅੱਛਾ, ਪਾਣੀ ਚ ਮਦਾਨੀ ਦੁੱਧ ਤੁਸੀਂ ਵੇਖਿਆ ਸਾਰਾ ਦੁੱਧ ਵਾਲਾ ਕੰਮ ਹੈ ਸਾਡਾ ਪਾਣੀ ਮਦਾਨੀ ਵਾਲਾ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਖਾਲਸ नहीं चलो तुझे अगे चलो ना। जी है कि मैं एक पहले अर्ज कर दूं मैं, जब हम चलेंगे शैतान इस काम में रुकावट डालने के लिए बड़े हरबे इस्तेमाल करेगा। आपको भी कुछ कहा जाएगा, मुझे भी कुछ कहा जाएगा, हमारे बारे पता नहीं झूठ भी बोला जाएगा, अफवाहें फैलाई जाएगी। तो ये हौसला रख कर फिर इंशाअल्लाह आगे चलें। इंशाअल्लाह। चलें आगे। मैं दूसरी बात आपसे पूछना चाह रहा हूँ, देवबंदी बरेलवी जितने इख्तलाफात हैं, मसलन मैंने तो चंद एक अकाबिर के नाम भी लिखे थे सिर्फ अगली बात को मुस्तकिल चलाने के लिए। मसलन ये हाजी इमदादुल्लाह महाजिर मक्की, नहीं मैं सुना दे, मौलाना मोहम्मद कासिम नलोतवी, मौलाना रशीद अहमद गंगोही, मौलाना महमूद हसन देवबंदी, मौलाना खलील अहमद सारनपुरी, मौलाना अशरफ अली थानवी, मौलाना मोहम्मद अलियास देहलवी, अल्लामा शबीर अहमद उस्मानी, सैयद हुसैन अहमद मदनी, मुफ्ती किफ़ायतुल्लाह देहलवी, मौलाना ज़करिया कांदलवी, सीरत शाह बुखारी, मौलाना अहमद अली लाहौरी, मौलाना खैर मोहम्मद जलंधरी, मुफ्ती महमूद, मुफ्ती मोहम्मद शफ़ी। ये मैंने 16 नाम लिखे हैं काबिर उलमा के। हमारी उनकी मुत्तबीन जमातें जमीयत उलमा इस्लाम है, तबलीगी जमात है, वफाकुल मदारिस है। और मैंने सर दस चंद कुतुब लिखी है, मसलन तहज़ीरुन नास मौलाना नरोतवी की है, फतावा रशीदिया मौलाना गंगोही की है, बराहीन कातिया सारनपुरी की है, अल मुहन्नद सारनपुरी की है, हिफ्ज़ुल ईमान बयानुल कुरान बेश्ती थानवी की है, तफसीर उस्मानी मौलाना उस्मानी की है, फ़ज़ाइल माल शेख ज़करिया की है, फतावा दारुल देवबंद मौलाना मुफ्ती अज़ीज़ुर उस्मानी साहब की। मैंने चंद एक उलमा के नाम लिखे हैं, चंद एक कुतुब लिखी, क्योंकि हमने आगे बात शुरू करनी है। मैं कहता हूँ बस बुनियाद बन जाए, ये अकाबिर ये कुतुब जिनमें इबारत मौजूद है, आप इनके मुसन्निफ़ीन को और इन अकाबिरीन को और उनके मुतबीन जो हम उलमाए देवबंद इनके नज़रियात से 100% इत्तेफाक करते हैं, इन पर मुकम्मल एतमाद करते हैं। हमारे बारे में आपकी राय क्या है? आप इन सब को हमें गुस्ताख कहते हैं या मुशरिक कहते हैं या मुसलमान कहते हैं? आपकी राय क्या है? देखें, पाकिस्तान में और हिंदुस्तान में भी बुनियादी तौर पर 3 मसाइल हैं जिनमें झगड़ा होता है। पहला, हम पर इल्ज़ाम लगता है कि ये शिरक करते हैं, मुशरिक हैं। दूसरा इल्ज़ाम ये लगता है कि ये नबी पाक ये बिदअती है। 2 इल्ज़ाम हैं आपकी तरफ से, और एक इल्ज़ाम हमारी तरफ से लगता है कि आपके बुज़ुर्गों ने नबी करीम अलैहिस्सलाम की शान में गुस्ताखी की है। तो मेरे तो ज़हन में ये था कि सबसे पहले हम शिरक की एक मुत्तफ़क़ अलैह तारीफ़ कर लेते हैं, क्योंकि ये जो मसाइल है ना शिरक और बिदअत वाली, ये गली कूचों में ज़ेरे बहस आते हैं। तो सबसे पहले हम शिरक वाली डेफिनेशन कर लेते हैं। जब वो मुत्तफ़क़ अलैह तारीफ़ कर लें तो उसके बाद अगर आप हमें मुशरिक समझते हैं तो आप कहेंगे ये आपके अंदर शिरक है, ये तारीफ़ है शिरक की और ये आप शिरक करते हैं। हम उसको गौर से देखेंगे।
अगर वाकई शिरक हुआ, दीनी कुतुब मौजूद है, कसम खानी नहीं चाहिए, अगर शिरक मौजूद हुआ हम उसको अल्लाह ले लान छोड़ेंगे, वरना मैं तो छोड़ूंगा। अल्लाह से भी माफ़ी मांगेंगे और शुक्रिया अदा करेंगे, उलमाए देवबंद का आपका शुक्रिया अदा करेंगे कि इनकी मेहरबानी कि इन्होंने हमारी गलती पर मुतनब्बे किया। अभी हम रास्ते में आ रहे थे ना, मेरे साथ बैठा था जाहिद सुल्तानी और वो, अच्छा ये खड़े, ये मुझे कहेंगे उस्ताद जी अल्लाह ताला ने मसलक दी, इज्जत दा जरिया बनाया। मैंने कहा बेटे एक बात सुन लो, मैंने कई मसाइल से रुजू किया है, बिलफर्ज अगर मुझे अपनी गलती नज़र आई तो मेरी मसलक ने शफात नहीं करनी, सरकार ने शफात करनी, तो मैं सरकार के हुक्म के आगे सर झुका दूंगा। इसी तरह जब शिरक वाले मसाइल, अगर शिरक ना निकला तो फिर आपको भी यही काम करना पड़ेगा कि जी ये मुसलमान है, इनके अंदर ये शिरक नहीं है, हमसे गलती हुई हम इनको मुशरिक कहते रहे। फिर इसके बाद बिदत की तारीफ कर लेंगे, बिदत की तारीफ करने के बाद फिर वही तरीक़ाकार होगा और इस पर शायद आपकी तरफ से सवालात भी ज़्यादा आएंगे। जब ये दोनों ख़त्म हो जाएंगे तो फिर हम वो जो इबारात हैं जिनकी वजह से फतवे लगते हैं उन इबारात पर गुफ्तगू कर लेंगे और अल्लाह ताला उसका भी हल निकाल देगा। बस ये थी मेरी। मैं जो बात शायद आपको समझा नहीं सका या बात समझें, मैं मोटी सी बात ये अर्ज़ कर रहा हूँ कि आप इन उलमा, इन कुतुब के मुसन्निफ और हमारे बारे में क्या राय देते हैं? हमें आप गुस्ताख समझते हैं, मुसलमान समझते हैं? ये ऐसा ही है जी, ऐसा ही है। नहीं, आप क्या समझते हैं? गुस्ताख कहते हैं, यानी काफिर जिन्होंने वो कहते हैं, इबारतें मुसलमान। लिखी हैं, जिन्होंने वो इबारतें मैंने तो नाम ले दिए ना, मैंने मौलाना थानवी है, मौलाना खलील अहमद सहारनपुरी, सहारनपुरी हैं, वो मौलाना कासिम मोहम्मद ननोतवी हुसैन है, कासिम मौलाना रशीद अहमद गंगोई, साहब हैं। तो ज़ाहिर इसके है अलावा और जो भी उनकी बातों की तायद करे, ये हम तो सब कर रहे हैं ना। जमीयत उलमा इस्लाम कर रही है, तबलीग जमात शायद कर रही मुझे है, नहीं पता, मुझे नहीं पता उन इबारतों की तायद करते हैं कि पूरी किताब की जो करते भी- हैं अव्वल से आखिर। मैं तो कहता हूँ मैं जी। कहूँ जो सिर्फ उन गुस्ताखाना इबारात की तायद करेगा समझने के बावजूद, उस पर तो हमारे बुजुर्गों ने फतवा ही लगाया है। मैं तो आपसे ही कह रहा हूँ कि आप, मैं तो मोटी बात ये मुश्किल मैंने नहीं है भी ना, साफ साफ कहा, गुस्ताख समझते हैं, काफिर वो समझते जो हैं, हम हर देवबंदी को गुस्ताख नहीं समझते। इन चार को कहते हैं। हाँ, उन चार पर तो फतवा लगा है नहीं। नहीं, मैं आपसे बात पूछ रहा उन हूँ। चार आप इन पर चार तो को गुस्ताख कहते हैं, काफिर चार कहते पर हैं? तो फतवा लगा ना, गुस्ताखी का ही फतवा लगा है। मैं वही तो पूछ रहा हूँ ना। मौलाना कासिम ननोतवी, मौलाना रशीद अहमद गंगोई, मौलाना अशरफ अली थानवी और मौलाना खलील अहमद सहारनपुरी, इन चारों का आप मुसलमान नहीं समझते? इन चारों पर कुफर का फतवा लगा है। मैं आपसे पूछ रहा हूँ, आप इन चारों काफिर समझते हैं? हाँ, पता नहीं, ये तो आकबत का मामला होना, अल्लाह ताला, नहीं अल्लाह ताला देखिए को मौलाना, बेहतर हमने पता बात शुरू, हमने नहीं, बुनियाद है। नहीं, ये बनाई। नहीं, गुस्ताख आप इनको क्या समझते हैं? अगर वो मरने से पहले इसी बात पर कायम रहे तो ज़ाहिर है इस्तिहकाक के अज़ाब। वो तो इसी पर गया ना। हाँ जी, बस मैं तो अगर आप इन चारों को मुसलमान नहीं समझते, जाहिर बात है। ये आप लिख सकते हैं कि मैं इन चारों को? वो तो सारा अलकौकब तो शाबिया, सारे फतावा सिर्फ मौजूद। मैंने आपसे बात करनी है, हमारी बात आपसे चलनी है। इसको फिर आखिर में रखेंगे। आखिर में क्यों रखेंगे? नहीं, आखिर में नहीं, इसी से चलना है। आप मान जाए मेरी बात, आखिर में रखेंगे। मौलाना देखिए, ये बात आपने कहनी है तो हमने आगे चलना है। चलेंगे नहीं समझते मुसलमान, लिख दें? लिखेंगे भी, नहीं, लिखा हुआ है। लिखें इन चारों का नाम, इन चारों का नाम लेकर लिखें। हजरत वो नाम लिखे हुए दे देते, नीचे ये लिख देते। जो नाम लिखे हुए इनके नीचे लिख दो, जमात और नाम। मेरी गुजारिश, मैं आपको आते ही मैंने कहा था आप अनुसार पर तो ये रिकॉर्डर बंद कर सकते हैं? नहीं, अगर फिर गुफ्तगू नहीं होगी, गुफ्तगू नहीं होगी। ये आपकी मर्जी है, रिकॉर्डिंग की बंद नहीं होगी, इसे चलता रहना। फिर यही बात हम आपसे पूछेंगे, आप हमें मुशरिक समझते हैं? आप मेरी बातें आप मुकम्मल कर लें। जी जो जज्बा इन्होंने जाहिर किया, जी या नहीं हुआ, उस तरफ आप जाना नहीं चाह रहे। नियत तो पर शक ना करें। बगरना आपको, एक मिनट बेटे आप जरा, ये तो हमारे साथी हैं, इन्हें नहीं मतलब नहीं, आप जरा, अभी तो मुज़ाकराना अंदाज चल रहा है, जब मुनाजराना शुरू होगा। आपने हजरत कभी किया ही नहीं मुनाजरा, तो फिर है ना, मुनाजरा ये तो किया आप है। कह रहे हैं ना। हमारे इल्म में नहीं, हमारे इल्म में नहीं। मैं तो कह रहा हूँ आपके इल्म में। जी हाँ, मेरे इल्म में। तालीमुल कुरान वजीराबाद बमातियों से 3 घंटे मैंने किया,
उमर सदीक दौलता नगर गुजरात 2 घंटे मैंने उसे किस किए मौजू पर था वो? इबारात काबिर पे ना उमर सदीक के साथ अकायद उलमा देवबंद पे वीडियो 2 वो घंटे तो अहले हदीस नहीं। अहले हदीस है 2 घंटे की वीडियो मैं पेश करता हूँ। ये अपना कि नहीं हुआ आपके इलम में ना होना अलग बात है, मेरे इल्म में तो मैं तो इलम में लाना चाह रहा हूँ। नहीं। वो आप दे देंगे, हम देख लेंगे। इसके अलावा हजरत मैं तो आज जियारत ही आपकी पहली बार कर रहा हूँ, आपने तो मुझे पता नहीं कहाँ कहाँ मुनाजरे से भगाया है। आप छोड़ें इस बात को। हाँ, नहीं नहीं, वो बुजुर्ग बोले हैं, हमने तो बात की है, आप सुन तो आप जो शादी बोले मुझे नहीं। खुशी होगी, मैं मना नहीं कर रहा। नहीं नहीं, जब आपने ये लफ्ज फिर वो कह दिया शोर कि मैं शोर उनको मुसलमान एक बोलता रहे बाकी सुनते रहे, बोलना बोल रहे हमको सुन रहे। घबरा रहे हैं। दिक्कत है फिर। इन्हीं नामों के नीचे दिक्कत मैं है। और कोई बात नहीं कहता, मैंने यही कहा कि आप देखिए शेख, मैंने तो नाम लिख कर दे दिए, वीडियो बनी है आपके ये नाम है ना जी, आप इनमें से नहीं, जिस वो सिर्फ चार जो हैं और बाकी जो उनके मुताबिक। मैं गुजारिश वही करूँ ना, 1 मिनट बोलना, मैंने नाम लिख दिया ना, आप इन्हीं चारों का नाम, इनमें से मैं इन चारों को काफिर समझता हूँ, जो इनकी बात से मुत्तफिक है उसको भी समझ दस्तखत कर दे, अगली बात शुरू कर लेते। हाँ, मैं लिख देता हूँ, मैं हुस्सामुल हरमैन पर मेरा पूरा ईमान है। मतलब बात खत्म होगी ना, मैं तो कह रहा हूँ मैंने नाम लिखे है ना, वो आपकी मर्जी की इबारत लिखने का पाबंद मेरी तो मर्जी नहीं के हो। ना लिखे, मैंने देखिए ना, गुजारिश की आपको है। कसर रह देखिए जाती 1 बाकी, मिनट, कोई कसर रह मैंने जाती 16 नाम बाकी। पेश किए ना जी, 1 मिनट। शायद आप हजरत कहते हैं आप मैं मेरी- इनमें से 4 नाम है आप जिनको न मेरी मैं बात को समझ सके हैं, न मेरे दर्द को आप समझ सके। दोनों समझा दें, फिर समझा नहीं, कर देंगे ना, कर देंगे बात। वो मैंने जो तरीके तरतीब बयान की है, उस तरतीब के मुताबिक हम चलेंगे, ये भी आ जाएगी बात। ये हमने इसको बुनियाद बनाकर बात हजरत आगे आप शुरू कर मेहरबानी दी। करें, आप मेहरबानी करें, इस तरह की आपकी केसटें अगर लगा दें तो फिर नहीं नहीं, चार को भी काफिर समझता हूँ, आपने अभी कहा है, और आपने कहा इनके मुताबिक इनको ये 2 लफ्ज लिख कर दे दें, आप दस्तखत कर दें, बस और तो कोई बात छोड़ नहीं। दें आपको, आपने तो मुझे पता नहीं कहाँ कहाँ से बोला है। वो तो खैर इन बातों को छोड़ो, फिर बाद में होगी, अभी ये वक्त नहीं है, देखिए हजरत, अभी तो है ये लफ्ज नहीं छोड़े। शेख आप ये लिख दें, मैं इन 4 हजरात को और इनके मुत्तबीन को जो इनकी बारात से मुत्तफिक है मैं काफिर समझता हूँ। अब दस्तखत ये है, मैं रिकॉर्ड हो रहा है, तहरीर मैं करें, क्यों करूँ तहरीर? मैं तहरीर इबारत- करेंगे, मैं जो कहूँगा मैं भी लिखूंगा, मैं दस्तखत करके दूंगा। मैं ये अपने कह रहा हूँ स्टैम्प कि लगा जिनकी दूंगा, ये लेकिन आप इबारात बिस्मिल्लाह हैं, पढ़ें। जिन पर मौलाना अहमद रजा खान ने फतवा कुफर लगाया है, मैं उसकी तायद करता हूँ। लिखते क्यों नहीं? लिख भी दूंगा, मुझे लिखिए, क्या है, साइन लिख करो। दूंगा जी हाँ। मैंने नाम लेकर का उलझन नहीं है, ये 4 उलमा और इनके मुत्तबीन को जो उनकी बारात से मुत्तफिक है मैं काफिर समझता मैं- हूँ, ये दस्तखत कर दें लिख जिस जिसकी ये इबारात हैं, लिखिए ये कागज, मैंने आप कागज रख कर दस्तखत फरमा दे। तसल्ली नहीं होगी। जी लिखिए जी, नहीं नहीं यार, यही 4 उलमा के नाम लिख दे, 7 मुत्तबीन लिख दे। क्या देख लो। ठीक, हो गया ठीक। जी दस्तखत कर, उनके वो कुतुब का नाम लिख देते हैं। असल में यहाँ किसी को नहीं पता चलेगा आम बंदे की बारात कौन सी है। आम आदमी को बताना भी तो नहीं है ना। लिख दें, किताबों के नाम लिखे नहीं मर जाए कोई। कोई अर्जी नहीं, जब नाम असल लिख दें। मुसन्निफ का नाम आ गया। यहाँ लिख दें बैल कोसैन, अब लिख देंगे, ताज़ीर उन्नास ऊपर आ जाएगी, हिफ्ज़ुल-मान इब्राहीम ने खाते हो तो
दस्तखत करके सुना दें तो सुनने साथी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात बाबरकात ईमान का मदार है। आपकी शान अक़दस में ज़र्रा सी गुस्ताखी भी इंसान को ईमान के दायरा से बाहर निकाल देती है। बानी देवबंद मौलाना मोहम्मद कासिम ननोतवी, मौलाना रशीद अहमद गंगोई, मौलाना खलील अहमद सहारनपुरी और मौलाना अशरफ अली थानवी की इबारात पर मौलाना अहमद रज़ा खान बरेलवी रहमतुल्लाह अलैह ने फतवा कुफर सादिर फरमाया है। वो भी और उनकी इन इबारात के मुअय्यदीन भी इसी फतवा की जद में आते हैं। मालिक कायनात हम सब को रुजू इलल हक की तौफीक नसीब फरमाए, आमीन बिजाह सय्यदिल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नोट, जिन कुतुब में ये इबारात मौजूद हैं वो ये हैं तहज़ीरुन नास, बराहीन क़ातिया, हिफ्ज़ुल ईमान। तावशीदिया होगी उसकी इबारत पर तो नहीं, वो तो ताईद है ना, चूँकि मौलाना रशीद गंगोही की कौन सी किताब है? ताईद है, तकरीर है ना इस पर। चले दस्तखत कर दें। इस बुनियाद पे तो नहीं आला चलें आप। जी वो तो अलग फतवा पे आप बराहीन के साथ जोड़ रहे हैं। जी जैसे मौलाना फरमाया जी कि मौलाना ने मौलाना से बात करनी है तो फिर मौलाना तक की रहे। नहीं, आप बोलने को मना कर रहे हैं। आप बोलिए। वो तो आपने फरमाया तभी बोल रहा हूँ ना। हमें तो खुशी है, आपने फरमाया तभी मैं तो खुश होता फरमा देंगे हूँ। मैं नहीं, मैं क्यों कहूँगा? आप तशरीफ लाएं, हम तो खुश हैं। तो मौलाना ने कहा है तब बोल रहा हूँ ना। कोई बात नहीं। हाँ, ये तारीख नहीं है 15। जी दो आप दस्तखत तो फरमा मेहमान तो समझो यार, हमें क्या छोड़ रखा है, छोड़ो यार। नहीं चलो, है ना, ये तकरीम कर रहे हैं आप। ठीक है, ठीक है, यही तो झगड़ा है मेरे भाई। जिसको आप तकरीम कहते हैं वो तकरीम होती नहीं, यही तो झगड़ा है। हो जाएगा। छोड़ो नहीं नहीं, छोड़ो यार, मैं कुछ और सोच के आया था बस ये। नहीं नहीं, मैं नहीं समझा तो आप समझाएंगे ना, जितना मैं समझो मैं तो उसी पे चालू। भी तो बात तो पूरी कर लें, फिर आप समझा लें। ले जी बिस्मिल्लाह। इस पर दो आप दस्तखत कर दे, दो ये कर देते। बस ठीक है, आप लें, इसमें क्या है। ये तो आप भी हमारे करेंगे? घर घर के अंदर है ना ये फतवा। और इसमें हैरत की बात क्या है? नहीं, हो गया ना साइन मेरे, बस बात खत्म हो गई। इनकी जरूरत नहीं है। नहीं नहीं, चले कोई बात नहीं। आपने को पर्चा वर्चा कराना हो तो ठीक है, मैं ही अकेला चढ़ाना दे, बाकी खान का चलन के। आपको अंदाजा हो जाएगा पर्चे कराते हैं कि नहीं कराते। मैंने तो सिर्फ पहले आप ऐसे करें ना, एक आप नक्शा तय कर लेते, जैसे आपने टेलीफोन पर कहा था, ये इब्तदाई गुफ्तगू। ठीक है, आप एक नक्शा तय कर लेते। चले हमें मैं इस इसको रोक तरह देता हूँ। चलना है, इस तरह चलना है। ठीक है, एक मिनट। उसके बाद फिर गुफ्तगू होगी ना। जी जी, आप एक नक्शा, मैंने एक नक्शा दिया था आपके सामने जी। नहीं, मैं एक बात आप भी कह देंगे कि एक बात में जैसे फरमाया, मैं तीसरी आखिरी बात अर्ज करता हूँ, वो ये कि आपकी ख्वाहिश ये है कि देवबंद और बरेलवी हजरात आपस में करीब आए। ऐसी मैं ये चाहता हूँ कि अगर इन्हीं इबारात पर आप गुफ्तगू फरमाना चाहें, चूँकि आप फतवा है, हमारा हक बनता है वजाहत करें, हमारे अकाबिर हैं। ये मुमकिन नहीं है कि हमारे अकाबिर को आप काफिर कहते रहें और हम इकट्ठे हों, ऐसा तो होना नहीं। या तो हम आपकी गलत फहमी दूर कर देंगे और आप फतवा कुफर छोड़ देंगे तो हम इकट्ठे हो जाएंगे। जब तक मेरी बात तो सुन लें, हो गई बात आपकी। नहीं मेरी भी सुन लेना। हमारे काबिर को आप काफिर भी कहते रहेंगे और हम इकट्ठे भी होंगे, मुझसे तो होगा नहीं। मैं आपके काबिर को और उनके मुत्तबीन को काफिर भी कहता रहूँगा और हम कुर्बतें पैदा करते रहेंगे, ऐसा तो होगा नहीं। कुर्बतें तो तभी पैदा होनी जब हम अपने कुफर ख़त्म करेंगे। कुफर रखते हुए तो कुर्बतें नहीं हो सकती ना। काफिर तो मिर्ज़ाई भी हैं, आप उनसे इकट्ठे नहीं होंगे। काफिर आप किसी ईसाई काफिर कहते हैं, आप उनसे इकट्ठे नहीं होंगे। हमारे काबिर को और हम उनके मुत्तबिन हमें काफिर भी कहेंगे तो हमारी कुर्बतें बढ़ेंगी कैसे? दूरियां पैदा होंगी ना। ये आप वही तकरीर बिल्कुल हमारे वाली कर रहे हैं। हमारा तबका जब भी मुनाजरे के लिए जाता है, यानी मेरे से अलावा, वो सबसे पहले ये कहा है तुसी पहले अपना ईमान तो साबित करो। वो इन बातों को ज़ेरे बहस लाना ज़्यादा पसंद करते हैं। तो मैं नहीं चाहता था कि ये बात इब्तिदा में ख़त्म हो जाए।
कहता था कुछ चले सही आगे बात, अगर आप इसी पर खुश हैं तो ठीक है, फिर मैं फिर वो गुजारिश आपकी कर रहा मर्जी पर, आपकी मर्जी की वजह से होगा। हूं- नहीं, मैं गुजारिश कर रहा हूँ। मैं नहीं, मेरी सुने ना, मैं आपके इदारे में जो दर्द लेकर आया ना, वो मैंने पहले बयान कर दिया था। अगर आपकी यही मर्जी है कि आपके अकाबिरीन की इबारत ज़ेर बहस आए तो बरेलवी तबका तो खुशी से उछलेगा। जो हमारी मर्जी है ना, हमारी मर्जी क्या है कि हम कहते हैं, आप फरमाते हैं इकट्ठे हो, हम कहते हैं इकट्ठे हो, फिर ऐसे कर लेते लेकिन हैं। इकट्ठा ऐसे नहीं हो सकता कि नहीं, हमारे ऐसे कर- काफिर को आप ऐसे- काफिर भी कहते रहे और हम गुर्बतें बढ़ाएं, कैसे हो सकता है? वैसे एक बात कर लेते नहीं, ये मुमकिन है आदमी ऐसे हैं, करीब दो हो बातें जाए। कर लेते हैं ना। जितनी देर तक ये बात किसी नतीजे पर नहीं पहुंची, ना मौलाना इलियास घुम्मन हमें मुशरिक और बिदती कहेंगे, ना हम आपको काफिर कहेंगे, उतनी देर तक, जब तक ये मसाइल तय नहीं होते। क्योंकि अब वो पाइपलाइन में आ गए हैं ना मसाइल, तो जो कुरान और सुन्नत इरशाद फरमाता जाए। मुझे तो न राह फरार है न उलझन तो है। यही मैं कर नहीं, लेते। मेरी हाँ। तो बात, मैं तो तीसरी बात कहने लगा था ना, मैंने कहा मेरी तीसरी सुन लें, उसके बाद आप कोई और फार्मूला दें। मैं गुजारिश कर रहा था कि आप इस दर्द को लेकर आए हैं कि देवबंद और बरेलवी करीब हो, इस दर्द को लेकर नहीं आए कि सिर्फ हम तन्हा दोनों करीब हो, सिर्फ हम तन्हा। हमें करीब होना चाहिए, हम दो भी करीब हों फिर भी कुछ फ़ायदा होगा, हालांकि कुछ ना कुछ ताल्लुक़ वाले हैं, कोई शक नहीं है। लेकिन अगर आपका दर्द ये है कि देवबंद और बरेलवी मसलक करीब हो, तो मैंने इसलिए गुजारिश की थी कि जब हमारे अकाबिर को काफिर समझेंगे तो हमारा करीब होना, कम अज़ कम मेरा करीब होना मुश्किल है। हाँ, आप अपने मसलक के, आपके मुय्यद 2, 4, 5, 10 जो आपके मसलक बरेलवी से ताल्लुक़ वाले हैं, बेशक इसी तहरीर के मुताबिक वो कहते हैं आपकी जमीयत है, आपका वफाक है या कुछ भी है, कि जी मौलाना असद साहब की बात से मुत्तफ़िक हैं। अगर इसकी वजाहत आप लोग कर दें और हमें सफाई दे दें तो देवबंदी बरेलवी इकट्ठे हो जाएंगे। आप जो तरीक़ तय कर लें, मैं उसके लिए तैयार हूं। ये तो मतलब देखे, मैंने तो नहीं, मनपसंद मनपसंद नहीं, मैंने अपना शेख मैंने अपना नुक्ता नज़र पेश किया है कि आप मेरे अकाबिर को काफिर कहेंगे, मैं आपके करीब नहीं आऊँगा। मैं दलाइल से अपने काबिर के कुफर को ख़त्म करूँ, आप उसकी तायीद करें, बैठे, हमारे लिए करीब होना कोई मुश्किल नहीं है। एक दूसरे को काफिर कहते हुए करीब नहीं हो सकते, एक दूसरे को मुसलमान मानेंगे फिर ही करीब होंगे ना। तो जब आपने कहते मुशरिक कहते करीब हो जाएंगे। मैं जो शेख मैंने कहा जो मैं करूँगा, मुझसे तो आपने मेरी राय तो नहीं ली ना, मैं तो अपनी राय दी, मैं आपको क्या कहता हूँ, तर्जुमान है ना। नहीं, मैं अर्ज कर रहा हूँ, मैं जो राय दूंगा उस पर बात करेंगे। मैंने सिर्फ गुजारिश की, अगर आप देवबंद और बरेलवी मसलक को करीब करना चाहते हैं और आप समझते हैं कि उसकी बुनियाद यहाँ से शुरू होती है, आप 2 दिन फरमा दें, 2 महीने फरमा दें, मैं इंतज़ार करूँगा। आप अपने अहबाब कुछ तय कर लें, आपकी जमीयत है, आपका वफाक, इन्हें आपको नुमाइंदा तय कर लें। वे मौलाना सईद असद साहब जो एतराज़ात की हमारे यही है, आप मौलाना इसकी सफाई दो, हमें दलाइल से कायल कर लो, ये नहीं तो हम देवबंदी बरेलवी इकट्ठे हमारे लिए ये बड़ी, तो हम आपकी पेशकश कबूल करते हैं। ठीक है। दो लफ्ज़ी बात। आप कितना वक्त हमें लेना चाहते हैं? अब तो है रबीउल अव्वल शुरू हो रहा है, रबीउल अव्वल के बाद ही मैं फरवरी कर लें, फरवरी कर लें, देखें, आप 4 महीने ले लें, मुझे होगा इंशाल्लाह। देखें ना, ये नहीं है, ये होने ही है जी, करो, ऐसे तो नहीं होता। मैं कोई कह रहा हूँ, आप सुने तो हजरत, इंशाल्लाह हमारी तंजीम है तंजीमुल मदारिस, मौलाना मुफ्ती मुनीबुर रहमान उसके सदर हैं। तो जैसे आपने कहा लेटर पैड पर, तंजीम के लेटर पैड पर आ जाएगा कि मैं तर्जुमा, वही वफाक है, ये वफाक, वफाक आप वफाक की तरफ से ले लेंगे फिर। वो तो ज़ाहिर है, वफाक तो वफाक के मुकाबले में चलता है ना। जी हाँ, मैंने सिर्फ आपसे की है, यानी इसका मतलब है कि अब हमारे दरमियान, नहीं, मेरी गुजारिश सुनने, मैं तो ये कह रहा हूँ कि हमारे दरमियान नहीं, मसालिक के दरमियान, मसालिक के दरमियान हमने मसाले को लेकर चलना है। हमारे 5 वफाक इकट्ठे हो रहे हैं, इख्तलाफात के बावजूद भी इकट्ठे चल रहे हैं। देवबंदी बरेलवी जो इकट्ठे नहीं होते, उसकी बुनियाद यही है, यहाँ से इख्तलाफ शुरू हुआ है या इससे पहले भी था, यहीं से शुरू हुआ है, यहीं से शुरू। इसका मतलब पहले इसको ख़त्म करना चाहिए। ये तो आपने हमारे मन की बात, मैं वही गुजारिश कर रहा हूँ, यही माना, इसको ख़त्म करना चाहिए ना। अब इसका मतलब ये भी, अब इसका मतलब, मुझे बात तो करने देना कि हमारा और मसलक देवबंद का झगड़ा सिर्फ यही है। आपका यही मौक़िफ़ है? मैं आपसे पूछ रहा हूँ, मैं आपसे पूछ रहा हूँ। मैं तो यही कहा ना कि हमारा बुनियादी तौर पर तो यही है ना। ठीक, तो यानी हम पर शिर्क का फतवा तो नहीं है ना कि है? जब होगा तो हम करेंगे, अभी आप पूरा कर लें।
ایک فریق بات پوری کر لے پھر ہماری باری آئے گی. پتہ ہوگا نا آپ کی باری آئے گی تو آئے گی. نمبر 2 پھر کیا آئے گا؟ اگر انہی باتوں کے آپ نے بعد کیا پہلے آئے مجھے گا؟ فرمایا کہ مولانا 4 سال بھی لگ جائے ہم لگائیں گے. ٹھیک ہے لڑے، پہلے اس کو حل کر لیں, ٹھیک ہے حل کریں گے. اس کے بعد اس کو چھیڑ لیں گے. اس کے بعد کس کو چھیڑیں گے؟ جو آپ کہیں گے نہیں، چھیڑ لیں گے. جو ہم پر الزام ہے نا وہی ہے نا. جو ہم الزام لگائیں گے ہم چھیڑیں گے نا. ابھی تو آپ کا الزام ہے نا, آپ ختم کر لیں. میں نے تو ان کے یہ الزام نہیں لگایا تھا, یہ تو آپ ہی نے لسٹ نہ، نہ، بنائی تھی. میں نے اب پوچھا ذرا نا سن تو لے نا حضرت, میں ایسے نے نہیں کریں. اور تو نہیں ہاں، ماری تسلی ہاتھ ہے. تسلی سے بات کریں. جب آپ خاموش ہو جائیں گے پھر شروع کرو. چلیں, یعنی اور پھر جھگڑا تو کوئی نہیں ہے نا, کلیئر ہو جائے نا آج. یہ ابتدائی بات ہے میں نا. آپ سے پوچھ رہا ہوں. نہیں جس ہم درد کے ساتھ ہم آپ تو آئے سمجھتے نا, ہیں کہ ہم پر شرک کا الزام غلط ہے, اور بالفرض اگر ہم پر شرک کا الزام ہے صحیح ہے تو ہم توبہ کریں گے. میں بھی کہتا ہوں جو گلساخ ہمارے الزام لگا رہے ہیں نا, میں نے بنیاد کہاں سے شروع کی ہے. مجھے آپ نے فرمایا تھا کہ مولانا ہماری آج کی گفتگو یہ مباحثہ مناظرہ کچھ بھی نہیں ہے, ہم نے آغاز شروع کرنا ہے, ہم بنیاد باندھنے, کچھ نہ کچھ ہمیں طے کر کے اٹھنا چاہیے, یہ آپ نے فرمایا تھا. تو میں بھی کہتا ہوں کچھ نہ کچھ طے آپ نے دستخط فرما دیے. میں اس کی فوٹو کاپی اپنے پاس رکھتا ہوں, آپ کو بھی دیتا ہوں. اب آپ اس کے اوپر آپ کی جمعیت ہے, آپ کا وفاق ہے, یہی بنیادی ہیں, کچھ اور بھی ہیں. نہیں یہی نہیں بنیاد ہے. نہیں, بنیادی 2 ہی ہیں نا. آپ کی جمعیت کے ذمہ دارات, وفاق کے ذمہ دار, اسی پر سائن کر دیں. مجھے آپ فرما دیں جی میں مولانا مہینے تک کرا سکتا ہوں, 2 مہینے تک کرا سکتا ہوں. جب آپ کروا لیں آپ بتائیں جی میرے سائن ہو گئے ہیں, اب تاریخ طے کریں. انشاءاللہ ربیع ثانی میں ہو جائے گا. ربیع ثانی بھی ہو جائے, اس کے بعد پھر اگلی تاریخ طے کر لیں. ٹھیک ہے جی, بنیاد بن گئی. لیکن وہ آپ درمیان میں رہ گئی. یعنی مطلب ہے جھگڑا صرف یہی ہے کہ اور بھی ہیں؟ جو آپ کا پہلے آپ کا ختم ہو جائے نا جی. نہیں یہ تو پھر وہی نہیں نہیں, پھر وہی کیا خاموش. نہیں بھائی نہیں, خاموش بھائی. پوچھ رہے تھے آپ کے ساتھ ہی پوچھتے, میں کو منع کرتا ہوں. ہماری بس ہو گئی نا بات. آپ ادھر بات کریں نا, وہ مجھ سے. انہوں نے آپ کو فون کیا تھا, اس میں صرف انہوں نے کہا تھا کہ آپ کے ہمارے اوپر 2 الزام ہیں, مشرک اور بیتی ہوں. میں وہی کہہ رہا ہوں مولانا, اس پر اب میں بھی نہیں آ رہا. میں کہتا ہوں پہلے جو ان کے الزامات ہیں ان نے دستخط فرما دیے, تحریر ہوگی. ربیع ثانی تک وہ جمعیت اور وفاق سے اپنی نمائندگی لے لیں گے, اس کے بعد ہم تاریخ طے کر لیں گے عبارات پر. اللہ اللہ خیر سے بنیاد بچ گئی. ہم آپ کے مشکور ہیں کہ آپ نے بنیاد بنا دی. بالکل ٹھیک. ٹھیک ہوگا, اللہ آپ کو خوش رکھے. ساڑی تو جان چھٹی نا. ساڑی بھی اچھا دیکھو تو مشکل جی پایا ہی نہیں نا, سوکھا تو رکھے میں آپ کو بتاتا ہوں, میرا اپنا مسلک کے جو ساتھی ہیں وہ کہتے ہیں تو کہڑے پاسے چلے ہیں, اصل بنیادی گل تو کردا ہی نہیں. اسی تو بنیاد تے لے آندا. شکر ہے اللہ کا, شکریہ جی, شکریہ تھوڑا. میرا ایک گزارش تھی, جی حضرت نے ابتدا میں جب آپ سے گفتگو کی تھی تو حضرت نے پہلے رکھا شرک, پھر بدعت, پھر گستاخی. بس ہم نے یہ کیا کہ پہلے گستاخی کو, مولانا میں کہتا ہوں بس سب جو مولانا فرمایا نا جی, ایک بنیاد دیکھیں نا, ایک دیوبند ایک بریلوی. جب اختلاف یہاں سے شروع ہوا ہے, لڑائی یہاں سے شروع ہوئی ہے, ٹکڑے یہاں سے شروع ہوئے ہیں, جب یہ بنیاد ختم ہو جائے گی تو پھر اکٹھے ہو جائیں گے نا. 100% اصولی بات ہے. میں تو یہ گزارش کر رہا ہوں 100% اصولی. جہاں سے لڑائی شروع ہے اس کو ختم کریں, اس کو چھوڑ کے آگے ہم اکٹھے ہوتے بھی رہیں گے, پھر یہ مسئلہ اٹھ جائے گا, پھر کیا کریں گے. بالکل ٹھیک ہے. مولانا سی میں اور آپ پیار کرتے ہیں, آپ مسلح پر کھڑے ہو میں نماز پڑھ لیتا ہوں, میں کھڑا تو آپ پڑھا لیتے ہیں. آپ کے لوگ کہیں گے جو مسلمان ہو گئے وہ تو تھانوی مندن, آپ کیا لینے کے لیے گئے تھے, آپ پھر وہیں کھڑے ہوں گے. اس کا پھر کوئی جواب نہیں ہونا. ہوگا جواب. نہیں میں ویسے انہوں نے یہ کہنا بھائی جہاں سے بنیاد ہے مولانا, بنیاد میں چاہتا اور جو میرے عوام ہے نا, ہاں یہ بالکل اس کو ختم کریں. آپ نے میرے طبقے کو خوش کر دیا. دیوبندی تو عبارتوں پر گفتگو ہی نہیں کرتے. ہم تو تیار ہیں. ہاں ٹھیک ہے پھر, ہاں جی پھر ٹھیک ہے. یہ غلط فہمی دور ہو گئی جی, کرتے ہیں کہ نہیں وہ پتہ چلے گا نا پھر غلط فہمی. مولانا دیکھو نا جی, میں کہتا ہوں مسئلہ حل ہو گیا. ابھی ربیع الاول, ربیع الثانی, آپ ربیع الثانی کی 29 تاریخ تک کر لیں گے. نہیں کچھ بھی ہو آپ نمائندگی دے دیں گے, آپ خود تشریف لے آئیں, لڑکا بھیج دیں, ہم وصولی اس پہ ڈال دیں گے, اس کے بعد ہم مشورے سے تاریخ طے کر لیں گے. اب جی بات کرنی ہے اس میں, آپ چاہیں ہم 4 گھنٹے رکھ لیں, چاہے 4 دن رکھ لیں, چاہے ایک مجلس میں ساری کریں, وہ جیسے بھی ہو. میں گزارش کرتا ہوں, ہمیں کوئی تسلی نہیں, تسلی سے بات کریں 4 سال انشاءاللہ. اس میں نہ آپ کو جلد بازی ہے نہ ہمیں جلد بازی ہے. اللہ اللہ خیر صلی اللہ. تحریکی لوگوں کا مسئلہ ہوتا ہے, مدرس بندے کا کیا ہے, وہ تو تسلی